आज मैं हर आप मन बर लेके आए हौं मिक्स खट्टा सब्जी के रेसिपी। त कोन कोन संगवारी मन ला खट्टा बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ साथे म जब कभी आप मन के घर में सब्जी खत्म हो जाही, त आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखहू। ये हर काफी ज्यादा स्वादिष्ट लगथे अउ हमर छत्तीसगढ़ में ये रेसिपी हर काफी ज्यादा प्रसिद्ध हे। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर सब्जी हर कतना ज्यादा स्वादिष्ट जो है बन के तैयार हो हे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। अउ आज मिक्स खट्टा सब्जी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलहू। त आओ, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त एला बनाए बर मैं हर इहाँ ले हौं थोड़े से भिंडी, साथ म ले हौं थोड़े से मखना, अउ एकरे साथ म ले हौं थोड़े से भांटा। त एमा अपन अपन मनपसंद के सब्जी भी इस्तेमाल कर सकत हव। त अब हमन चलथन बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई में डाल देना है थोड़े से तेल। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 चम्मच के करीब सरसों। सरसों के फोरन देहे ले एमे काफी अच्छा स्वाद आथे। त जब सरसों ह बढ़िया से ऐसे फूट लेही, ओकर बाद ही आप मन ला सब चीज ला डालना हे। त इहाँ मैं हर थोड़े से कूटे हुए लहसुन लेहे हौं। एकरे साथ में डाल देबो थोड़े से मिर्ची अउ ये थोड़े से कड़ी पत्ता। अउ जब एमन बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन ला एमा डाल देना है बारीक कटे प्याज। एकरे साथ में सबले पहले हमन भिंडी ला भुंजबो, काबर कि भिंडी ला भुंजाए में थोड़े से टाइम लगथे। त ये जो खट्टा सब्जी हे ना, ये हर बहुत ही कम सब्जी म बन के तैयार हो जाथे, अउ साथे म एकर जो स्वाद हे बहुत ज्यादा बढ़िया आथे संगवारी हो। एमा आप मन जब भी खाना खाहू ना, त आप मन के जो भूख हे, ओहर डबल हो जाही। त जब भिंडी ह ऐसे हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो भांटा अउ मखना ला, अउ एमन सब ला बढ़िया से भूंज लेबो। त खट्टा सब्जी म जो है बहुत ज्यादा एला भूंजे वगैरह के जरूरत नहीं पड़े संगवारी हो, एला बस हमन ला ढक के हल्का से भूंजना है। त ढक के भूंजे ले सब्जी जो है बहुत जल्दी पक के तैयार हो जाथे। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा खट्टा सब्जी के रेसिपी अपलोड हे, त आप मन जरूर जाके देखो। त देख सकत हो, सब सब्जी मन काफी अच्छा से भुंजा चुके हे। त अब ये स्टेज म आप मन ला डाल देना है नमक। त खट्टा सब्जी में नमक के मात्रा थोड़े से आप मन ज्यादा ही रखो। एकरे साथ में डाल देबो थोड़े से हल्दी पाउडर, साथ में डाल देना है थोड़े से धनिया पाउडर, अउ एकरे साथ में ही डाल देना है थोड़े से लाल मिर्ची पाउडर। तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा रख सकत हो। वैसे खट्टा सब्जी में बहुत ज्यादा मसाला वगैरह के इस्तेमाल नहीं होए, एहर कम मसाला में ही बढ़िया से बन के तैयार हो जाथे। एकरे साथ में जब मसाला मन बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन ला एमा नीचे साइड में डाल देना है बारीक कटे टमाटर। त इहाँ मैं हर तीन ठो टमाटर के इस्तेमाल करत हौं। त एमन सब ला ऐसे बढ़िया से रखे के बाद एला हमन ला ढक के मीडियम आंच म बढ़िया से पकाना है। अउ थोड़े समय बाद आप मन देख सकत हो, टमाटर जो है हल्का से पक चुके हे। त एला हमन ला 1 से 2 मिनट अउ बढ़िया से पकाना है। त जब आप मन सब्जी म ऐसे मखना डाल के बनाहू ना, त ये हर काफी अच्छा से लपेटथे सब्जी ला संगवारी हो, अउ साथे म ग्रेवी ला भी बढ़िया गाढ़ा करे के काम करथे। त जब भी आप मन के दही हर कम खट्टा रही, त आप मन एमा थोड़ा बहुत अमचूर के इस्तेमाल कर सकत हो। त अमचूर डाले ले खट्टा सब्जी खाए में काफी मजा आथे। अउ सारा चीज ह काफी अच्छा से पक चुके हे। त अब हमन एमा डाल देथन दही ला। त जब भी आप मन सब्जी म दही डालहू ना, त ओला मथनी ले बढ़िया से मथ लुहू, एकर ले आप मन के सब्जी हर कभी भी फटय नहीं। एकरे साथ में अब हमन एमा 1 से 2 गिलास पानी डाल के एला बढ़िया से मिला लेबो, अउ एला ढक के ज्यादा आंच म हमन पके देबो। त एला देख के तो मोर मुंह म अभी ले पानी आथे संगवारी हो, काबर कि खट्टा सब्जी जो हे मोर फेवरेट हे, अउ हमेशा मैं हर एला बनात रथव। त एकर रस ला आप मन अपन स्वाद के हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब लास्ट म आप मन ला ऊपर ले डाल देना है थोड़े से धनिया पत्ती। त ये लो, हमर गर्मा गर्म खट्टा सब्जी बन के तैयार हे। अगर आप मन ला आज के रेसिपी हर पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।